कटरा के लइकन से छुआलू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू बालसन पे अक्सर बेटालू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू चौक में मार्केट में देखा लो करे का जिला पर अग जलू। अरे बचा के हरानी में हालन ढाल वाले कहीं गर्दा ना बचा दो और गलती से बघाड़ा वाले और दारा का तलोरी वाले आ गए ना तो घूंघटा उठा के ही छोड़िया देखी के चढ़ल जवानी हो खेला मन पानी पानी तोहरा में खर्चा बा बेसी चर्चा में बाड़ू रानी देखी के चढ़ल जवानी हो खेला मन पानी पानी तोहरा में खर्चा बा बेसी चर्चा में बाड़ू रानी नेतरा पे पूरी सब्जी खालू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू कटरा के लइकन से छुआलू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू। प्रयागराज हो यहाँ हर टाइप के लड़का मिले ले पूरा यूपी बिहार पूरा पूर्वांचल जेके थाम के रखेला हुआ है प्रयाग तारा चंद डीजे के पीयूसी टच करेला बारा पारी तोरा चक्कर में पूरा हॉस्पिटल में होता भी रोज मारा मारी तारा चंद डीजे के पीयूसी टच करेला पारा पारी तोहरा चक्कर में पूरा हॉस्पिटल में होता भी रोज मारा मारी हालेंडर के लइकन से लजालू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू और जियन झा के लइकन से लजालू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू। मैं रुपेश मौर्य मार्शल जय गणेश म्यूजिक स्टूडियो एवं टीम की ओर से आप सभी विश्वविद्यालय के सभी छात्र छात्राओं एवं साथियों एवं प्रयागराज वासियों को नव वर्ष 2022 की हार्दिक शुभकामनाएं देता हूं और मैं कामना करता हूं कि ये नव वर्ष 2022 आप सभी लोगों के जीवन में अपार खुशियां लेके आए। ए अंझा के सारा लोही का लोग रखेला तो पे नजरिया ओढ़ी के दबला दुपट्टा तू घूमे रू कटरा बजरिया ए अंझा के सारा लोही का लोग रखेला तो पे नजरिया ओढ़ी के दबला दुपट्टा तू घूमे रू कटरा बजरिया हिंदू हॉस्टल वालन से डेरालू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू पीसीबी वालन से लजालू करे का जिला पर अग जलू करे का जिला पर अग जलू।